बहुत ही खूबसूरत दुआ। अल्लाहुम्मा जअलनी लका शाकिरन लका ज़ाकिरन लका राहिबन लका मितवाअन इलैका मुख़बितन औ मुनीबन सुब्हानका अंतल्लाहु ला इलाहा इल्ला अंता रब्बुल अर्शिल अज़ीम। सुब्हानका अंतल्लाहु ला इलाहा इल्ला अंतर रहमानुर रहीम। सुब्हानका अंतल्लाहु ला इलाहा इल्ला अंतल मलिकुल कुद्दूस। सुब्हानका अंतल्लाहु ला इलाहा इल्ला अंतल अज़ीज़ुल जब्बार। सुब्हानका अंतल्लाहु ला इलाहा इल्ला अंतल मुसव्विरुल हकीम। सुब्हानका अंतल्लाहु ला इलाहा इल्ला अंतस समीउल बसीर। सुब्हानका अंतल्लाहु ला इलाहा इल्ला अंतल बसीरुस सादिक। सुब्हानका अंतल्लाहु ला इलाहा इल्ला अंतल हय्युल क़य्यूम। सुब्हानका अंतल्लाहु ला इलाहा इल्ला अंतल जब्बारुल मुतकब्बिर। सुब्हानका अंतल्लाहु ला इलाहा इल्ला अंतल मुब्दिउल मुईद। सुब्हानका अंतल्लाहु ला इलाहा इल्ला अंतल लतीफुल खबीर। सुब्हानका अंतल्लाहु ला इलाहा इल्ला अंतस समदुल मअबूद। सुब्हानका अंतल्लाहु ला इलाहा इल्ला अंतल वाजिदुल माजिद। या हय्यु या क़य्यूम बिरहमतिका अस्तगीथ। हस्बियल्लाहु ला इलाहा इल्ला हु अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम। हस्बुनल्लाहु व निअमल वकील। अऊज़ु बिकलिमातिल्लाहि ताम्माह मिन कुल्ली शैतानिन व हाम्माह व मिन कुल्ली ऐनिन लाम्माह। ला इलाहा इल्ला अंता सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। अफ़हसिबतुम अन्नमा ख़लक़नाकुम अबसन व अन्नकुम इलैना ला तुरजऊन। फ़तआला अल्लाहुल मलिकुल हक़्क़ु ला इलाहा इल्ला हुवा रब्बुल अर्शिल करीम। वमन यदअु मअल्लाहि इलाहन आखर ला बुरहान लहू बिही फ़इन्नमा हिसाबुहु इंद रब्बिही इन्नहु ला युफ्लिहुल
كافرون إنه لا يفلح الكافرون اللهم اجعلني لك شاكرا لك ذاكرا لك راهبا لك مطواعا إليك مخبتا أو منيبا سبحانك أنت الله لا إله إلا أنت رب العرش العظيم سبحانك أنت الله لا إله إلا أنت الرحمن الرحيم سبحانك أنت الله لا إله إلا أنت الملك القدوس سبحانك أنت الله لا إله إلا أنت العزيز الجبار سبحانك أنت الله لا إله إلا أنت المصور الحكيم سبحانك أنت الله لا إله إلا أنت السميع البصير سبحانك أنت الله لا إله إلا أنت البصير الصادق سبحانك أنت الله لا إله إلا أنت الحي القيوم سبحانك أنت الله لا إله إلا أنت الجبار المتكبر سبحانك أنت الله لا إله إلا أنت المبدئ المعيد سبحانك أنت الله لا إله إلا أنت اللطيف الخبير سبحانك أنت الله لا إله إلا أنت الصمد المعبود سبحانك أنت الله لا إله إلا أنت الواجد الماجد يا حي يا قيوم برحمتك أستغيث حسبي الله لا إله إلا هو عليه توكلت وهو رب العرش العظيم حسبنا الله ونعم الوكيل أعوذ بكلمات الله التامة من كل شيطان وهامة ومن كل عين لامة لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين أفحسبتم أنما خلقناكم عبثا وأنكم إلينا لا ترجعون فتعالى الله الملك الحق لا إله إلا هو رب العرش الكريم ومن يدع مع الله إلها آخر لا برهان له به
فإنما حسابه عند ربه إنه لا يفلح الكافرون إنه لا يفلح الكافرون